ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय मंत्रिमंडल ह कोविड के दूसर लहर बर आपात मदद के रूप म 23,000 करोड़ रुपया ले जादा के पैकेज मंजूर करे हे। प्रदेश म कोरोना संक्रमण ले बचाव बर अब तक 1 करोड़ 3 लाख ले जादा टीका लगाए जा चुके हे। अउ काली 10 जुलाई के प्रदेश म राष्ट्रीय लोक अदालत के आयोजन करे जाही। देश भर म 18 बछर ले जादा के सबो लोगन मन बर सरकारी केंद्र मन म मुफत म टीकाकरण अभियान चलाए जात हे। आप मन ले अपील हे कि कोविड रोधी टीका जरूर लगवावव। कोरोना महामारी बर कोनो किसम के कोताही झन बरतव। जब तक जरूरत नइ हे, घर ले बाहिर झन निकलव अउ ये सरल उपाय के पालन करव। मास्क लगावव, 2 गज के सुरक्षित दूरी बनाए राखव, घेरी बेरी साबुन ले हाथ धोवव। लोगन मन ला कोरोना ले जुड़े जानकारी दे अउ उंखर मार्गदर्शन बर राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय। छत्तीसगढ़ बर हेल्पलाइन नंबर हवय 104 अउ 0771 2235091। संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय 1075। विस्तार ले। केंद्रीय मंत्रिमंडल ह वित्तीय बछर 2021-22 बर एक नवा योजना भारत कोविड-19 आपात प्रतिक्रिया अउ स्वास्थ्य प्रणाली तैयारी पैकेज चरण 2 ला मंजूरी दे दे हे। ये योजना बर 23,123 करोड़ रुपया के राशि मंजूर करे गे हे। काली संझा नई दिल्ली म कैबिनेट के बैठका के बाद केंद्रीय स्वास्थ्य मंत्री मनसुख मांडविया ह बताइन हे कि ये योजना के लक्ष्य स्वास्थ्य प्रणाली म तेजी लाना हे। उमन कहिन हे कि दूसर चरण के उपाय ये बछर 1 जुलाई ले अवइया साल 31 मार्च तक लागू करे जाही। श्री मांडविया ह कहिन हे कि राज्य अउ केंद्र शासित प्रदेश के सार्वजनिक स्वास्थ्य देखभाल प्रणाली म 20,000 आईसीयू बिस्तर के बढ़ोतरी करे जाही। उमन यहू कहिन हे कि स्नातक अउ स्नातकोत्तर चिकित्सा प्रशिक्षार्थी अउ एमबीबीएस, बीएससी अउ जीएनएम नर्सिंग जइसे पाठ्यक्रम के आखिरी बछर के पढ़इया लइका मन ल कोविड नियंत्रण कार्यक्रम म तैनात करे जाही। उहें, केंद्रीय मंत्रिमंडल ह कृषि बुनियादी ढांचा कोष के तहत वित्त पोषण सुविधा के केंद्रीय क्षेत्र योजना म संशोधन ल घलो मंजूरी दीन हे। केंद्रीय कृषि मंत्री नरेंद्र सिंह तोमर ह कहिन हे कि कृषि उपज मंडी समिति, एपीएमसी, ल कृषि बुनियादी ढांचा कोष ले 1 लाख करोड़ रुपया के इस्तेमाल करे के मंजूरी होही, जेखर घोषणा आत्मनिर्भर भारत पैकेज के अंतर्गत करे गे रिहिस। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह भीड़भाड़ वाले जगह म लोगन मन डहार ले कोविड के नियम के पालन नइ करे म चिंता जताए हे। श्री मोदी ह कहिन हे कि पाछू कुछ एक दिन ले भीड़भाड़ वाले जगह म बिना मास्क अउ सुरक्षित दूरी के पालन नइ करइया घूमत मनखे मन के फोटो अउ वीडियो आघू आवत हे। ओमन कहिन हे कि अइसन बेरा म लापरवाही अउ कोताही नइ होना चाही। केंद्रीय मंत्रिमंडल विस्तार के बाद मंत्रिपरिषद के काली पहिली बइठका म श्री मोदी ह जोर दे के कहिन हे कि जम्मो लोगन मन ल सुरता राखना चाही कि कोरोना के खतरा अभी टले नइ हे। प्रधानमंत्री ह लोगन मन ले कोरोना ले बांचे खातिर जम्मो सावधानी बरते के अपील करिन हे। प्रदेश म कोरोना संक्रमण ले बचाव बर अब तक 1,03,84,000 टीका लगाए जा चुके हे। आबादी के हिसाब ले टीकाकरण कवरेज के मामला म छत्तीसगढ़ ह देश के कई ठिन बड़े राज्य ले आगू हे। प्रदेश म 91 प्रतिशत स्वास्थ्यकर्मी, शत प्रतिशत फ्रंटलाइन वर्कर्स, 45 बछर ले जादा उमर के 82 प्रतिशत नागरिक अउ 18 ले 44 बछर के 23 प्रतिशत युवा मन ह कोरोना के पहिली टीका लगवा ले हे। उहें, 71 प्रतिशत स्वास्थ्यकर्मी, 73 प्रतिशत फ्रंटलाइन वर्कर्स अउ 45 बछर ले जादा आयु वर्ग के 22 प्रतिशत लोगन मन ह टीका के दूनों खुराक ले ले हे। अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थान एम्स रईपुर ह तीन ठिन नवा स्पेशल क्लिनिक शुरू करे हे। एमा rheumatology and immunology, sickle cell clinic अउ सियान मन बर जीरियाट्रिक स्पेशल क्लिनिक शामिल हवय। ये जम्मो क्लिनिक हरेक बुधवार अउ गुरुवार के मंझनिया 2 बजे ले संझा 4 बजे तक खुले रही। एम्स रईपुर के निदेशक प्रोफेसर डॉक्टर नितिन एम नागरकर ह बताइन हे कि मेडिसिन विभाग म हर दिन करीबन 400 मरीज इलाज बर आथे। अइसन म कुछ एक विशेष बीमारी बर अलग ले स्पेशल क्लिनिक बनाए गे हे। ये जम्मो क्लिनिक जून के आखिरी हफ्ता ले शुरू हो गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़न बांचे समाचार कोति। राष्ट्रीय विधिक सेवा प्राधिकरण के निर्देश के मुताबिक काली 10 जुलाई के राष्ट्रीय लोक अदालत के आयोजन करे जाही, जेखर अनुसार छत्तीसगढ़ म घलो तहसील स्तर ला लेके उच्च न्यायालय के संगे संग जम्मो न्यायालय म ये आयोजन ला करे जाही। एमा आने-आने मामला पक्षकार मन के आपसी समझौता ले निपटाए जाही। प्रकरण मन के सुनवाई खातिर विशेष न्यायाधीश की नियुक्ति के संगे संग 322 खंडपीठ के गठन करे गे हे। लोक अदालत म चुने गे 40,000 प्रकरण के सुनवाई करे जाही। ये मौका म पक्षकार व्यवहार न्यायालय, जिला न्यायालय या फेर विधिक सेवा संस्थान ले जुड़ के अपन प्रकरण मन के निपटारा वर्चुअल माध्यम ले घलो करा सकत हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह राज्य म वन संरक्षण अउ संवर्धन के संगे संग आदिवासी अउ वनवासी के उत्थान के दिशा म सतत रूप ले काम करे के निर्देश अधिकारी मन ल दीन हे। मुख्यमंत्री ह काली वन अउ जलवायु परिवर्तन, आवास अउ पर्यावरण विभाग के काम के वर्चुअल समीक्षा बैठका करिन। बैठका म ओमन कहिन हे कि नदिया नरवा के तीर भू-जल संरक्षण बर माटी के डाइकवाल बनाए के काम ल विशेष प्राथमिकता दे जाए। ओमन राज्य म कोसा उत्पादन ल ध्यान म राखत सहतूत के पेड़ लगाए ल घलो बढ़ावा दे बर कहिन। सुकमा जिला म आज तीन झिन माओवादी मन ह पुलिस के आगू आत्मसमर्पण कर दीन। एमा ले एक झिन माओवादी ऊपर 1 लाख रुपया के इनाम घोषित रिहिस। ये माओवादी मन ह सुकमा पुलिस अधीक्षक सुनील शर्मा, सीआरपीएफ के डीआईजी योज्ञान सिंह अउ कमांडेंट तासी ग्याली के आगू आत्मसमर्पण करिन। पुलिस के मुताबिक ये जम्मो माओवादी आने-आने घटना म शामिल रिहिस। निलंबित आईपीएस अधिकारी अउ एडीजी जीपी सिंह के खिलाफ पुलिस ह राजद्रोह के मामला दर्ज करे हे। एसीबी प्रमुख के चिट्ठी के आधार म रईपुर पुलिस ह काली रतिया ये कार्रवाई करिन। इही बीच, निलंबित अधिकारी जीपी सिंह ह हाईकोर्ट म याचिका दायर करे हे। अपन 90 पेज के रिट याचिका म ओमन ये पूरा मामला के सीबीआई ले जांच कराए के मांग करे हे। याचिका म ओमन ये पूरा कार्रवाई ला पक्षपातपूर्ण बताए हे। खबर के मुताबिक, पाछू दिन बड़का आईपीएस अधिकारी जीपी सिंह के घर समेत 15 ठिकाना म एंटी करप्शन ब्यूरो, एसीबी के टीम ह छापा मारे रिहिस। एमा 10 करोड़ रुपया ले जादा के बेनामी संपत्ति के खुलासा होए रिहिस। अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के कतकोन जगह म हल्का ले मध्यम वर्षा होए अउ गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। उहें, एक दू जगह म भारी वर्षा होए अउ गाज गिरे के चेतावनी घलो दे गे हे। मौसम विभाग के मुताबिक, एक ठिन द्रोणिका पंजाब ले उत्तर पश्चिम बंगाल के खाड़ी तक बने हे। उहें, एक ठिन चक्रीय चक्रवाती घेरा उत्तर पश्चिम झारखंड अउ ओखर तीर तखार म स्थित हे। एखर असर ले प्रदेश के कई ठिन जगह म हल्का ले मध्यम वर्षा होवत हे। आज राजधानी रईपुर समेत प्रदेश के कुछ एक जगह म दिन भर बादर छाए रिहिस अउ सिटी साटर पानी घलो गिरिस। कोंडागांव पुलिस ह आम लोगन मन ले अपील करे हे कि ओमन सोशल मीडिया म कोनो अनजान मनखे ले वीडियो कॉल झन करय। कोंडागांव थाना म पाछू कुछ एक दिन ले सोशल मीडिया म अश्लील वीडियो कॉल आए अउ कॉल रिकॉर्डिंग के बाद वीडियो वायरल करे के धमकी देके ओमन ले पइसा लेके मांग करे जावत हे। एखर ले परेशान होके कुछ एक लोगन मन थाना म रिपोर्ट दर्ज कराए हे। पुलिस ये मामला के जांच करत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय मंत्रिमंडल ह कोविड के दूसर लहर बर आपात मदद के रूप म 23,000 करोड़ रुपया ले जादा के पैकेज मंजूर करे हे। प्रदेश म कोरोना संक्रमण ले बचाव बर अब तक 1 करोड़ 3 लाख ले जादा टीका लगाए जा चुके हे। अउ काली 10 जुलाई के प्रदेश म राष्ट्रीय लोक अदालत के आयोजन करे जाही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।